तो कैसन बानी जा आप सभी। हम आशा करते हैं सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी बिना झंझट के बेसन के बर्फी बनावे के बहुत ही आसान होई ये तरीका। तो चलिए आज की मजेदार रेसिपी शुरू कर लियल जाए। एकरा के बनावे खातिर हम एजा लेले बानी 1 कप बेसन। आप लोग देख सकेनी जा बेसन के हम पहले से छान लेल रहनी है। कढ़ाई भी हमार गरम हो गइल बा। तब का कइल जी कि बेसन के बढ़िया से भून लियल जी धीमा आँच पे। धीमा आँच पे के भून लेब जा। तो आप लोग देख सकेनी जा कि बीच-बीच में चला के बढ़िया से भूनल जी तब तक भूनल जी जब तक कि बेसन के कलर गेहुआ कलर ना हो जाए। तो आप लोग देख सकेनी जा बेसन हल्का-हल्का भुनाता और एमे से बहुत ही बढ़िया खुशबू भी आवताटे। तो बेसन जैसे-जैसे भुनाए लागेला वैसे-वैसे एमे खुशबू आवे लागेला। तो आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स पहले से ज़्यादा बेसन के जौन कलर बा चेंज हो गइल बाटे। इ देखी जा कितना बढ़िया एकर कलर आइल बाटे। तो कुछ देर और एके भून लिहल जा। आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स पहले से बेसन के कलर चेंज हो गइल बा और बढ़िया कलर आ चुकल बा। तेजा हमनी के का कइल जी कि गैस के ऑफ कर दिहल जी काहे कि इससे ज़्यादा हमनी के बेसन के नइखे भुने के। तेजा हम गैस के ऑफ कर देले बानी। अब एगो बर्तन में निकाल लिहल जी बेसन के। बेसन अभी गरम बा त 1 कटोरी घी लिहल जाई। घी डाल दिहल जाई। थोड़ा-थोड़ा करके घी डाल दिहल जाई। चम्मच की मदद से बढ़िया से एकरा के मिक्स कर लिहल जाई आपस में घी और बेसन के। घी के जगह पे आप लोग चाहें त रिफाइन ऑयल भी ले सकेनी जा। अब बढ़िया से मिक्स कर लिहल जाई। थोड़ा-सा घी और डाल दिहल जाई। अब एजा आप लोग देख सकेनी जा बेसन के बढ़िया से फेंट लिहल जाई। इ देखी जा कितना बढ़िया हम फेंट लेले बानी। एकदम से एगो बढ़िया सा पेस्ट तैयार कर लिहल जाई। त आप लोग देख सकेनी जा एगो बढ़िया हमनी के पेस्ट तैयार हो चुकल बा। अच्छा तरीका से एकरा के मिला लेब जा बढ़िया से ताकि एमे जौन गुठली होके मेल्ट हो जाए। तो आप लोग देख सकेनी जा बढ़िया से हम एकरा के मिला लेले बानी। अब एकरा के रख दिहल जा कुछ देर खातिर साइड में। अब का कइल जी कि कढ़ाई लिहल जी। कढ़ाई में चीनी डाल दिहल जी। 1.5 कटोरी नाप के चीनी डाल दिहल जी। थोड़ा-सा पानी डाल दिहल जाई। पानी आप अपना हिसाब से डाल लेब जा। अब एके का कइल जी कि घुले दिहल जी चीनी के। अब एकरा के का कइल जी कि कुछ देर घुले दिहल जी ताकि बढ़िया से एगो चाशनी तैयार हो जाए 2 तार के। त एजा हमनी के 2 तार के चाशनी बनावे के बा। त इ जगह आप लोग देख सकेनी जा चीनी बढ़िया से घुल गइल बा। अब एकरा के का कइल जी कि थोड़ा-सा चेक कर लिहल जी हाथ से। अभी हमनी के चाशनी बढ़िया से तैयार नइखे भइल फ्रेंड्स। कुछ देर और एके ऐसे ही आँच पे पका लिहल जाई। अब एजा हमनी के का कइल जी कि थोड़ा-सा फूड कलर डाल दिहल जी काहे कि थोड़ा बर्फी के जौन कलर बा ना तनी बढ़िया आवे। ए वजह से हम एजा फूड कलर डाल देले बानी। अगर आप लोग के ना पसंद होई त बिना फूड कलर के भी बना सकेनी जा। त इ देखी जा हमनी के बढ़िया से 2 तार के चाशनी बन चुकल बाटे एकदम चिपचिपा सा। तब एजा का कइल जी कि हमनी के जौन पेस्ट बना के रखले जा बेसन के कढ़ाई में डाल दिहल जी और बढ़िया से चाशनी के साथ एकरा के मिक्स कर लिहल जी। आप लोग देख सकेनी जा। आप लोग चाहें त थोड़ा-सा और भी गाढ़ा चाशनी बना सकेनी जा। अब एके बढ़िया से बेसन के मिक्स कर लेली चाशनी के साथ। त इ देखी जा हम बढ़िया से मिला लेले बानी। एही तरीका से आप लोग भी मिला लेब जा फ्रेंड्स। त इ देखी जा कितना बढ़िया मिला के रेडी कर लेले बानी। अब एकरा के धीमा आँच पे पकावे के बाटे। कम से कम 15 से 20 मिनट तक। तो आप लोग देख सकेनी जा एकरा के बीच में मथत रहब जा इ तरीका से ताकि बढ़िया से गुठली ना पड़े और बढ़िया से मेल्ट हो जाए। तो आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स कितना बढ़िया हमनी के कलर आइल बाटे बेसन के बर्फी के। इ देखी जा। त इ चाहे त एजा भी आप लोग आँच से उतार सकेनी जा। अगर आप लोग एकरा के 2 दिन खातिर रख के जमावल चाहतनी जा तभी भी निकाल सकेनी जा और तुरंत ही जमावल चाहतनी जा तब का करब जा कि थोड़ा-सा और एकरा के टाइट कर लेब जा। तो हमरा तुरंत ही जमावे के बा ए वजह से ए पेस्ट के थोड़ा हम टाइट कर लेतनी। 10 से 15 मिनट एही तरह चूल्हा पे रह दिहल जी और बढ़िया से एकरा के सुखा लिहल जी। जौन चाशनी बा ना बढ़िया से सूख जा और एक जगह ही सिमट के आ जाओ। तो देखी जा एक जगह सिमट के आ जाता और जल्दी-जल्दी एकरा के करब जा ना त इ जब बढ़िया से सूख जाला त एके काटल और चिपकावल बहुत मुश्किल हो जाला। ते वजह से ज़्यादा टाइट करे के कोशिश मत करब जा ना त बर्फी ना बन पाई। दिक्कत हो जी बनावे में। त ए वजह से अब एकरा से ज़्यादा हमनी के ना कइल जी फ्रेंड। अब एजा गैस के ऑफ कर दिहल जी और तुरंत का कइल जी कि एगो बर्तन लिहल जी। अब तो एगो बर्तन हम ले लेले बानी। एकरा ऊपर हम पहले ही से ही रिफाइन तेल लगा लेले बानी। ऐसे ही लगा के चारों तरफ से फैला लेब जा। अब जौन पेस्ट बा जल्दी-जल्दी हमनी के पे रख लेवे के बा ताकि ये ठंडा ना हो पाए। काहे कि ठंडा हो जाई ना तो बड़ा मुश्किल हो जाई एकरा के बनावल। बर्फी बनी ना पाई एकदम टूटे लागी। ते वजह से एकरा के काहे कि थोड़ा कड़ा हमनी के जौन पाक बा हो गइल बाटे। त अभी त आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स बढ़िया से हम एके के कर लेले बानी। अब इससे ज़्यादा इ ना हो पाई काहे कि अभी टाइट हो गइल बा। अब एके हल्का-हल्का गरम रहे तबे हमनी के कटिंग कर लेहल जी ना त बाद में काटल भी मुश्किल हो जाला। तो आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स एजा हम कटिंग कर लेले बानी। बर्फी के शेप दे देले बानी। अपना पसंद अनुसार एजा आप कटिंग कर सकेनी जा। जैसन आप लोग शेप दिहल चाहतनी जा ओकरा हिसाब से कट कर सकेनी जा। साइड वाला काट देतनी ताकि देखे में सुंदर लगे। तो देखी जा हमनी के बेसन के बर्फी बन के रेडी हो चुकल बा। त कटल बादाम से के सजा दिहल जाई फ्रेंड्स। बहुत ही बढ़िया बर्फी के शेप आइल बाटे और इ के खाए में ना एकदम से हलवाई स्टाइल लागेला। जैसे कि हलवाई मिलेला ना बेसन के बर्फी दुकान पे सेम वही तरीका के एकर टेस्ट आवेला। त आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स हमनी के बेसन के बर्फी बन के रेडी हो चुकल बा। इ देखी जा। तो रक्षाबंधन स्पेशल में ये रेसिपी के ज़रूर ट्राई करब जा। और अगर आज की हमारी रेसिपी आप लोग के पसंद आइल तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देब जा और चैनल पे पहली बार आइल बनी जा तो प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब कर लेब जा ताकि हमरा अगला वीडियो के नोटिफिकेशन आपके सबसे पहले मिले। चलिए जब आप लोग के हम तोड़ के दिखावतनी कि अंदर से इ कैसन बाटे। बहुत ही सॉफ्ट और बहुत ही नरम बाटे।
ये देखिए जा कितना बढ़िया टेक्सचर आइल बा ना, बहुत ही सुंदर हमनी की बर्फी बन के रेडी हो चुकल बा और ये दाँत में चिपकी भी ना और खाए में बहुत ही मज़ा भी आई। देखिए आप लोग चाहे तो 10 दिन खातिर स्टोर करके भी काँच के डब्बा में रख सकेनी जा और एके खा सकेनी जा। बहुत ही मज़ा आवेला ई बर्फी के खाए में फ्रेंड्स। तो हमरा कहल आप एक बार एके ज़रूर ट्राई करब जा और अपना अनुभव हमके शेयर करब जा, ताकि हम और भी वीडियो आप लोग खातिर ला सकी। तो चलिए एगो प्लेट में एके सजा देहल जा। ये देखिए जा कितना हमनी के बेसन के बर्फी सुंदर सा बन के रेडी हो चुकल बा। तो हमरा कहल आप एक बार ज़रूर ट्राई करब जा और जे तरह हम बतैले बानी ए तरह बताइब जा आप लोग, तो पहली बार में ही बर्फी बनावल सीख जाइब जा। देखिए जा कितना आसान तरीका बा, बहुत ईज़ी रेसिपी बाटे। तो हमरा कहला पे ज़रूर ट्राई करब जा। तो ये देखिए जा फ्रेंड्स कितना हमनी के बर्फी बढ़िया बन के रेडी हो चुकल बा। पास से हम आप लोग के दिखा सकेनी। ये देखिए जा। तो हमरा के ज़रूर सपोर्ट करी जा, ताकि हम और भी आप लोग खातिर बढ़िया-बढ़िया वीडियो ला सकी फ्रेंड्स अपना भोजपुरी भाषा में। तो प्लीज़ हमरा खातिर सपोर्ट करी जा और अपन अनुभव हमके शेयर करी जा, ताकि हमके पता चल सके आप लोग के रेसिपी कैसन बनल रहल और हमार रेसिपी आप लोग के कैसन लागल है। तब तक खातिर बाय बाय। फिर मिल जी काल एगो नए रेसिपी के साथ। थैंक यू सो मच फ्रेंड्स।